राम राम बेबे, सारे भाण भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बेबे, कड़्यां में दर्द हो रह्यो सै। तोलो अर बोलो। अर बड्डा बोल कद्दे मत बोलो। फेर इन ताईं के बता दी, कड़ में दर्द सै, दस है। हाँ। दर्द बहुत घणो हो रह्यो सै। अर बेबे, गाम का अपमान कर दिया ना, तै न्यू सोच लियो भगवान का। गाम अर राम न्यू कहा करें, बराबर करें। गाम का अपमान कर दिया तो राम का कर दिया। अर तब यही पहले तो एक बात बताऊंगी, फेर एक कहाणी सुणाऊंगी। अच्छा। हाँ, अक बेबे एक बै है ना, एक गाम में परस बणे थी। अर जब ये परस, कुएं, तालाब अर वे भंडारे, ये चीज हो ना, जब गाम के बड़े आदमी चंदा कट्ठा करया करें। हाँ। अक ये चीज एक आदमी के बस की नहीं होती। अर थोड़े थोड़े में सबका बढ़िया तो दान हो जा। हाँ। अर जीजी वो चीज सुथरी बण जा। अर तो जीजी परस बणे थी। अर परस के मत बाणा न अपणी मार घूंघट काढ्या करती, परस में चढ़्या नहीं कद्दे भी ना चढ़्या करती। हाँ, चढ़्या ना करती। वे बड़ी औरत आज भी नहीं चढ़ती, आज भी नहीं चढ़ती। हाँ। हाँ, यो तो ईब घणा परस पंचायत्यां की होया करती ना, आदमियां की उनमें औरत नहीं चढ़्या करती। यार, ये तो जीजी पंचायत्यां में भी लुगाई जा जा बैठे सै। बैठे सै। इनकी तो कान रही है कोई ना। हाँ, तो वो है तो नाश जा लियो देश को। अर तब बेबे न्यू करी अक परस के धोरै एक स्यामी घर था। अर तो उन बड़े आदमियां नै कट्ठे हो गए, कापी पेन ठा लिए अर न्यू कर ली कि चलो भाई, आड़े तो शुरू कर द्यां। हाँ। यो आड़े तो चंदा मांगणा शुरू हो जाएगा। अर तब वे उस घर में गए। वो जमींदार था अर उसके थे दो छोरे। अर वे काम कुम आच्छा सुथरा था। अर तो जाके बोल्या, बोल्या, भाई, परस का चंदा देओ। तो वो बोल्या, किसा चंदा? बोल्या, भाई, परस बणेगी, पहला पहला घर सै। हाँ। अर चाहे बोहनी ला ले, इसनै तो शुरू में ना ना करे, या ना अच्छी नहीं हुआ करे। जितनी फुर्सत हो उतना दे भाई। जितना तेरा जी करे ना, चाहे कितने दे दे, खुश होके दे, खुश होकर दे दे। हाँ। अर तब बोल्या अक, क्यों, मैं क्यों दे दूं? मेरी उसनै भी ऑपरेशन करा रख्या था, दो छोरियां पाछै। अर तै बोल्या, क्यों, मेरी छोरी की बरात आवेगी, क्यों दे दूं? तो देखो, बोल गया घमंड। हाँ, घमंड बोल गया। हाँ, अर चंदा वे देंगे जिनकी छोरियां की बरात आवेगी। बरात आवेगी, हाँ। अर तब बोले, भाई, कार तो तेरी माड़ी है, पर ना देता तो भाई कर भी के सकां हम। हाँ, देख, हम तो घर नहीं छोड़ सकते, हमनै तो सबके जाणा है। अर तो जीजी, वे तो आगे नै चले गए अर अपणा और चंदा ले लिया। के हुआ, चौपाड़ तो बणगी। अर काम के कोई एक आदमी बिना रुक्या है? ना रुक्या। के बे मालिक की करणी। जीजी, एक्सीडेंट में दोनों छोरे मर गए। ओहो। तो गाम नै तो उस दिन भी देख, न्यू तो सबके मन में आवे। हाँ। अक ओहो दे, इसनै ओड बात कही थी। हाँ, घमंड की। ऊं तो भूल गए थे सब, पर उस दिन वा बात खड़ी हो खड़ी हो जाया कर, हाँ। पर बोल्या कोई नहीं कि भाई बहुत बुरा टाइम है, नहीं पता माणस की गेल्यां के बण जावे। अर तो जीजी, वो तो उसनै बेबे उस लुगाई नै ऑपरेशन खुलवाया। ऑपरेशन खुलवाया, तब ये 2 साल पाछै उसकै छोरी होगी। तो फेर पाछे तो देख गाम न्यू कहंता हांडै, अक ले इब बैठा लिए बरात, बरात का ए घणा शौक था। हाँ। अर जीजी मालिक का नी बेरा के कर दे, उ छोरी पाछै और बाळक होया ए कोन्या। होया ए कोन्या। अर तब इब वाए बात सै, ओड ओड बोल बेबे, बोलणे तो नहीं चाहिए। देख, होणी नै तो वा होणी त्यार थी, पर उसके मुंह तै कह्वा के एक बात खड़ी रहा कर सदा ताईं। न्यू कहा करे, मार को घा भर जा, बोल खड़्यो रह जा, बोल को कद्दे भी वो ना होया करे। अर तब एक कहण का यो मतलब सै, अब हम न्यू नहीं कहते, ये बाबे बूबे हांडैं, तम सब की झोली भर दो। हाँ। मतलब भंडारा होया, कुआ होया, जोहड़ होया, बेबे परस हुई, मंदिर हुए, गौशाला हुई, इनमें थारे बारणे आगे कोई आ गया तो कत्ती नहीं नाटणा चाहिए। जिसी श्रद्धा हो, उसे दे दो। उसे दे दो। हाँ। अर तबे ले इब एक कहाणी सुणाऊंगी। न्यू एक बार एक औरत थी बुढ़िया, अर बुढ़िया की तो या ए 3000 आली पेंशन सै जी। तो गाम में मंदिर बणे था। तो भाई या चंदे आली बात थी, इसमें या बात मन जाए तो पहले बता दी। हाँ। तै चंदा मांगणिया आगे, क्यों ना वा आगे बुढ़िया ए पागी। बोली के ताई, चंदा लेण आए सां, मंदर बणे सै। और तबे वा जब की जब पेंशन ले आई थी, तो उसने 1500 रुपये दे दिए। दे दिया। हाँ, और तै उका पाप न्यू जी करया, न्यू बोली, कहाँ रे बेटा, तम देखे क्यां का मंदर बणे है? बोले, ताई श्याम बाबा का बणे सै। अरे न्यू बोली, ले एक पेंशन तो दान कर दूं मैं, के गवर्नमेंट का कमा का री सूं। बता, फ्री की ना मिले सै। सारा ही दे दिया। हाँ। न्यू बोली, ले बेटा, मेरे तो 3100 कर ले। जीजी उन्हें सारे दे दिए। ऊपर देखे थी बहू। बहू को तो जीजी आग लाग आग लाग गई, सारी पेंशन दे दी। अक न्यू की न्यू सारी पेंशन दे दी। और तब वे तो चले गए और नीचे आई बेबे। बोली के हम के खाएंगे? तने सारी पेंशन इनका धर दी, घणी दानण बन रही है। और यार बाहर जुकर लड़या करें। हाँ। बेबे चार सुणाई तो छो बुढ़िया कै भी उठ्या। हाँ। न्यू बोली, क्यों, तेरे के घर तो दे दी? और कमाओ, खाणा है तो कमा कर खाओ। हाँ। और या तो गवर्नमेंट की है ना, तो हम गवर्नमेंट का काम कर कानते। और जीजी एक मन्ने दान कर दिया तो मेरी थी, के हो गया? हाँ, के दान हो गया? और तबे बे इतनी हाण में छोरा भी आ गया, गैल छोरा लड़े। और तो उन तो या बात उठी ना, न्यू बोली, हाथ पकड़ के, अक चाल तबारणे ना, घणी दानण बन रही है, तो जा, ई पेंशन न तू हमने कमा के खाणा, तन्ने रोटियां के द्यां। और तो बोल्या, बहुत भुंडी बनी, मन्ने तो न्यूए ना जाणती, इन बालकां के भीतर में सब के तार दिया, मन्ने तो अपना नाम कुछ भी ना राख रख्या। और तै बेबे घर तै इब काढ दी, तै वे लुगाई का पीहर जाके सासरे, और कित जा। दो ए ठिकाणा हूँ। दो ए ठिकाणे हैं, तब वा उन्हें सोच ली कि अपना घरां चाल पड़ी। अपना घरां गई और तो उसका भाई और भतीजा न्यू बतलाण लाग रे, बड़न लाग गई जब। बोले, रे, थोड़ी सी उन कागजां में कमी रह रही सै। भाई, तेरे बुआ के भी गुट्ठे होणे सै। एक दिन बेटा तू अपनी बुआ ने लिया न। और तो वा बड़ती बड़ती, जुकर बड़े थी, तब आज का छोरा बोल्या, ले, ल्याणी भी ना पड़ी, बुआ तो या आगी। हाँ। बोले, आजा बे, आजा बुआ, और बैठ, और चार पाणी रिया वा। और तब तो आजा बुआ बैठ के रे, वा तो ठाडू रो पड़ी। बोली, अक उका भाई बोल्या, बेबे क्यों रोई? के बात? और तभी उसने बताई, बोल्या, भाई, मन्ने न्यू न्यू पेंशन दे दी चंदा में। चंदे में, और मेरी गैल तो भाई या करी। बोल्या, बेबे, तू अड़ै रह। हाँ। के तने जन्म ना लिया था? सही बात सै। और मैं रखूंगा और तेरी सेवा पाणी सब कुछ होवेगा। बोली, रे, सेवा पाणी तो होवे, अरे सारी उम्र उड़ै कमाई में, हाँ, वो पेटा तो मेरा ना भरता। और तो वो बोल्या कि छोरे ने खंदाऊं सूं। बोल्या, भाई तू जा और अच्छी अच्छी सुणा के आइए उनने। छोरा बड़ा स्याणा था। न्यू बोल्या कि ना बाबू, ईब ना जाता। घणे ताता लहू ना जाया करे, मैं आप चल्या जाऊंगा पाछे। हाँ। और तबे मान गए, कोई बात ना। वो ना गया, बात पुराणी सी पड़गी। हाँ। और त के होया, अक साल भर हो गया। और उनने तो न्यूए जात ना बूझी। माँ कित सै? अक माँ कित सै? हाँ। और त एक दिन वा कहण लाग गई, अरे मन्ने इसी तो बुरी करनी भी ना करी। हाँ। मन्ने आई न साल हो गया, अरे एक बन्यू भी वो तो गाम ते भी ना शरमा, एक थारी माँ कित जा रही सै। न्यू ना सोचो रे, मन्ने तो धर्म की ये जगह तो दिया सै, के मन्ने न्यू तो खो खिंडाया कोन्या। हाँ। और त जीजी, वो के करया, वो छोरे ने दिमाग लाया। न्यू बोल्या, ठीक सै बाबू, मैं जा सूं आज। तभी वो उनके गाम में आया, बोल्या, बुआ, तू न्यू बता दे, वो चंदा तन किस ताई दिया था? तभी उन्होंने नाम नूम बता दिया, बोल्या, फलाणे कट्ठे कर रहे थे भाई, दकड़े का छोरा है, मकड़े का है। आ गया, आके बोल्या, बोल्या, भाई, तुमने मेरा एक काम करना पड़ेगा। बोल्या, भाई, बता के काम है? न्यू बोल्या, तुम चंदा ले आए थे मेरी बुआ पे? बोल्या, हाँ भाई, ले आए थे। आके, तो वा उस दिन इनने घर तै काढ दी। और बात न्यू नहीं अक वा म्हारे तै राखी नहीं जावे। हाँ। बात न्यू है अक इनका इतना घमंड सब क्याहें का। और त पर बोल्या, इनने मैं एक बार इनने सुनाना चाहूँ हूँ। और त वो बोल्या, बोल्या, भाई कर देंगे। न्यू बोल्या, वो एक फर्जी सा चेक दे गया। बोल्या, न्यू करियो तम, न्यू कह आइयो, यो चेक दे आइयो, अक म्हारे इस मंदिर तै गया बण, अर रुपये बच गए। अर जिसने ये पहले पहले अपनी मर्जी तै घणा दान करया था ना, तो उनने बुढ़िया ने हम रुपये बचे होड़ बुढ़िया ने बांटांगे। अर तो बोले, बोला भाई ठीक सै, चेक दे दियो, बोला 10 लाख का। अर तो जीजी 10 लाख लिखे उनने तै, अर चेक लेकर अर गए उनके घर ने। बोले, बोला और, बोला भाई फलाणे धकड़े खोलिए रे। खोले। बोला भाई ताई कित सै? बोला तन्ने के पड़ रहा है? बोला रे मन्ने पड़ ना रहा, लड़े क्यों सै? मैं तो देण मैं तो वो मंदिर पूरा हो गया ना। अर तो ताई ने चेक देण आया सूं। बोला क्यां का चेक? बोला भाई बड़े बड़े दानी सैं, इतने रुपये इकट्ठे हो गए। हाँ। अर भाई वो ये रुपये ही हम इन बड्डे ठेरिया में बांट देंगे। हाँ। 10 लाख का चेक सै उसका। आड़े तो शुरू करया था अर शुरू में उसे ने दिया सा। हाँ। अर तो बेबे फिर तो राजी हो गए। हाँ, दोनों धणी बीर। बोले, ल्या। बोले, ठीक है, बैंक में जमा करा देगी। हाँ। अपने ताई के करा लियो साइन सुइन, बावले से बने रहे। हाँ। अर तो बोले, ठीक सै, हम आप करा लेंगे। तो वे लिकड़ते हैं कि साथ है, बोली, वा तो सड़ देसी ने। बोले, दे लुगाई इतनी चालती हो सै। न्यू बोली, फेर इब जा तू लिया मान। हाँ। अर तो बोल्या, क्यों, मैं क्यों लियाऊं? हाँ। बोल्या, क्यों, काढ़ी भी तो तन्ने ही थी। हाँ। आया, अब तो फेर बरी होगी। और? ना, हाँ। पहले शुरुआत न्यू का तन्ने ही करी थी। हाँ, बोल्या, मन्ने क्यों काढ़ी थी? तन्ने भी काढ़ी थी। हाँ। बोल्या, तो फिर दोनों चाल पड़ांगे। हाँ। तो बोल्या, ठीक सै, दोनों जीजी डगर गए। डगर गए तो जाकर अर बोल्या, माँ, माँ। इब माँ बोली, हाँ भाई, माँ ने तो जाण क्यों करा रहे हैं? हाँ। बोले, बेटा, किमे काम था? हाँ। बोले, ना माँ, हम तो फेटण आ गए थे। बोले, ठीक सै भाई, फेट जाओ तो। बोले, माँ, रे फिर न्यू मुंह ना पाटो, हाँ, तू साइन कर दे। हाँ, साइन कर दे। साइन कर दे। वो का छोरा बोल्या, बोल्या, बाबू, बुआ, ये तन्ने फेटण कोनी आ रहे। हाँ। बोल्या, ये तेरे पै चेक साइन करवाण आ रहे हैं। हाँ। बेबे, न्यू कहे पाछे उन तो चेक लिकड़ना। हाँ। बोल्या, कदे साइन ना कर। हाँ। अर तब बुढ़िया बोली, बोल्या, बेटा, काढ़ ले, अर ले साइन तो मैं कर दूंगी। अर जाओ रुपये तम कढ़ा लियो, पर मैं थारी गैल चालूं कोन्या। हाँ। अर तबे बुढ़िया ने तो सब ने बेरा था यो किसा चेक सै, हाँ, उसने अंगूठे, हाँ, फर्जी था। अच्छी अंगूठे ला दिए, बोल्या, रे लिया, अच्छी गाड़ी से आई लिया। उसने तो ला दिए अंगूठे। जब वा थोड़ी सी दूर जा ली ना, हाँ। अर तो उसकी माँ का फोन आ गया। हाँ। हे बोल्या, बेटी कित सै? हाँ। हाँ, बोल्या, माँ के था, अपनी सासू ने फेटण आ रही सूं। बोल्या, तेरी सासू कित जा रही है? हाँ। बोल्या, न्यू न्यू अपना घरां जा रही सै। ए बोल्या, बेटी, मैं भी न्यू न्यू चालती कर दी। देखा। अरे मन्ने ना बेरा थी बेटी, कितने एक दिन हो गए तेरी सासू ने गई ने? हाँ। बोल्या, साल भर हो गया। हाँ। न्यू बोली, ए बेटी, ये कर्म तो तेरे करे ओड़, हाँ। और ये भुगतूंगी के रा मैं। मैं। हाँ, तो मैं भी तेरे भाई ने घर तै काढ़ दी। हाँ। और इब कित जा, मैं तो न्यू सोचूं थी, देखा तेरे धोरै आ जा। हाँ। और तो जीजी उस बहू ने तो वो पकड़ के चेक अर पाड़ के बीच तै, हाँ। और उल्टी ये होली। न्यू बोली, मारी, तेरे बिना हमने कोन्या सद्दा। हाँ। म्हारे घर की रुखाली, हाँ। म्हारे बालकां की रुखाली। और हमने चेक ना चाहिए। और हमने चेक कोन्या चाहिए, और हर महीने तू किमे देवे सै। हाँ। तेरी दो रोटियां तो म्हारे कितना टोटा ना आवे। हाँ। और मेरे माँ आज समझ में आएगी, आज पाछे तन्ने कुछ ना कहूँ। तेरा समझ भाई, जब तेरी माँ तेरा भाई ने काढ़ी। हाँ, और? ना तेरा कितना ना और तबे जिसी करणी उसी भरणी हूँ तै। हाँ। पर न्यू सै अक बुढ़िया का भी काम चल गया। हाँ। और जीजी उनका भी अक्कल उनका भी अक्कल आएगी। हाँ। यही कहानी थी। तो जीजी, इसी अक्कल तो सबका लागणी चाहिए। तुरंत लाग जा तो जी सा आ जा। हाँ।